षोडशलक्ष्मी स्तोत्र आदिलक्ष्मी नमस्ते स्तु परब्रह्मस्वरूपिणि यशो देहि धनं देहि सर्व देहि मे संतान लक्ष्मी नमस्ते स्तु पुत्र पौत्र प्रदायिनी पुत्रां देहि धनं देहि सर्व देहि मे विद्या लक्ष्मी नमस्ते स्तु ब्रह्मविद्यास्वरूपिणी विद्यां देहि कलां देहि सर्वकामांश्च देहि मे धनलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वदारिद्र्यनाशिनी धनं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे धान्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वाभरणभूषिते धान्यं देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे मेधालक्ष्मी नमस्तेऽस्तु कलिकल्मशनाशिनि प्रज्ञां देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे गजलक्ष्मी नमस्तेऽस्तु सर्वदेवस्वरूपिणी अश्वांश्च गोकुलं देहि सर्वकामांश्च देहि मे धीरलक्ष्मी नमस्तेस्तु पराशक्तिस्वरूपिणी वीर्यं देहि बलं देहि सर्वे मे जयलक्ष्मी नमस्ते सर्वकार्य जय प्रदे जयम देहि शुभम देहका देह मे भाग्यलक्ष्मी नमस्ते सौमंगल्यवर्दि भाग्यम देह शिम देहका देह मे कीर्तिलक्ष्मी नमस्ते वक्षस्थलस्थिते कीर्तिं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे आरोग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वरोगनिवारिणि आयुर्देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे सिद्धलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वसिद्धिप्रदायिनी सिद्धिं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे सौन्दर्यलक्ष्मि नमस्तेस्तु सर्वालङ्कारभूषिते रूपं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे साम्राज्यलक्ष्मी नमस्तेस्तु भुक्तिमुक्तिप्रदायिनि मोक्षं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे मङ्गले मङ्गलाधारे मङ्गल्ये मङ्गलप्रदे मङ्गलार्थं मङ्गलेशी माङ्गल्यं देहि मे सदा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते शुभं भवतु कल्याणी आयुरारोग्यसम्पदां मम शत्रुविनाशाय ದೀಪ ಜ್ಯೋತಿ ನಮೋಸ್ತುತೆ ದೀಪ ಜ್ಯೋತಿ ನಮಸ್ತೆ ಸ್ತು ದೀಪ ಜ್ಯೋತಿ ನಮೋ ಸ್ತೋತ್ರ ಸಂಪೂರ್ಣ ಈ ಶ್ಲೋಕ ನಿಮಗೆಲ್ಲ ಇಷ್ಟ ಆದ ಪಕ್ಷದಲ್ಲಿ ಲೈಕ್ ಮಾಡಿ ಮತ್ತು ಈ ಚಾನಲ್ನ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡೋದನ್ನು ಮರಿಬೇಡಿ ಧನ್ಯವಾದಗಳು